प्यारे भक्तों, आपके अपने YouTube चैनल मंत्र के ज्ञान में हार्दिक स्वागत है। माता लक्ष्मी अपने बच्चों के कल्याण के लिए सदा ही उन्हें धन प्रदान करती है, किंतु कभी कभी आप अपने जीवन में कुछ ऐसी गलतियां कर देते हैं जिसके कारण माँ लक्ष्मी आपसे नाराज़ हो जाती है, जिस कारण से आपके जीवन में धन की कमी होना शुरू हो जाती है। हर जगह से केवल निराशा हाथ लगती है, पैसों का अकाल जीवन में बनने लगता है और भी अनेकों ऐसे संकट आ जाते हैं जिसके कारण आपकी आर्थिक स्थिति खराब हो जाती है। ऐसे समय में यदि आप माता लक्ष्मी को प्रसन्न करते हैं तो आपका भाग्य फिर से चमक उठता है। और आज हम आपको शुक्रवार के दिन माँ लक्ष्मी का एक ऐसा ही मंत्र सुनाने वाले हैं, जिस मंत्र को यदि आप अपने जीवन में प्रतिदिन 108 बार जाप या फिर श्रवण करें तो आपके जीवन का कल्याण होना निश्चित है। किंतु यह लाभ आपको तभी प्राप्त होगा जब आप पूरी श्रद्धा के साथ इस मंत्र का जाप या फिर इसे श्रवण करेंगे। हिंदू धर्म शास्त्रों में ऐसा कहा जाता है कि जो व्यक्ति इस मंत्र को एक बार अपने जीवन में श्रवण कर ले उसका भाग्य खुल जाता है। इसलिए यदि यह वीडियो आपको प्राप्त हुई है तो इस मंत्र को पूरी श्रद्धा के साथ या तो जाप करें या फिर इस मंत्र का श्रवण करें। ऐसा करने से देवी लक्ष्मी आपसे प्रसन्न होकर आपको धन का वरदान देंगी। प्यारे भक्तों, मंत्र की शुरुआत करने से पहले हमारी आपसे एक छोटी सी विनती है। यदि हमारे मंत्र आपको शांति, सकारात्मक ऊर्जा और भगवान के करीब आने में मदद करते हैं तो कृपया सेवा को आगे बढ़ाने में अपना सहयोग दें। आप स्क्रीन पर दिए गए QR कोड को स्कैन करके UPI के माध्यम से अपना सहयोग भेज सकते हैं। आपका छोटा सा सहयोग भी हमारे लिए बहुत बड़ा आशीर्वाद है और हमें ऐसे ही निःशुल्क मंत्र एवं आध्यात्मिक वीडियो बनाते रहने की प्रेरणा देता है। तो चलिए इस मंत्र की शुरुआत करते हैं। ओम श्रीं ह्रीं क्लीं ऐं माँ लक्ष्मी आगच्छ आगच्छ। ओम श्रीं ह्रीं क्लीं ऐं माँ लक्ष्मी आगच्छ आगच्छ। ओम श्रीं ह्रीं क्लीं ऐं माँ लक्ष्मी आगच्छ आगच्छ। ओम श्रीं ह्रीं क्लीं ऐं माँ लक्ष्मी आगच्छ आगच्छ। ओम श्रीं ह्रीं क्लीं ऐं माँ लक्ष्मी आगच्छ आगच्छ। ओम श्रीं ह्रीं क्लीं ऐं माँ लक्ष्मी आगच्छ आगच्छ। ओम श्रीं ह्रीं क्लीं ऐं माँ लक्ष्मी आगच्छ आगच्छ। ओम श्रीं ह्रीं क्लीं ऐं माँ लक्ष्मी आगच्छ आगच्छ। ओम श्रीं ह्रीं क्लीं ऐं माँ लक्ष्मी आगच्छ आगच्छ। ओम श्रीं ह्रीं क्लीं ऐं माँ लक्ष्मी आगच्छ आगच्छ। ओम श्रीं ह्रीं क्लीं ऐं माँ लक्ष्मी आगच्छ आगच्छ। ओम श्रीं ह्रीं क्लीं ऐं माँ लक्ष्मी आगच्छ आगच्छ। ओम श्रीं ह्रीं क्लीं ऐं माँ लक्ष्मी आगच्छ आगच्छ। ओम श्रीं ह्रीं क्लीं ऐं माँ लक्ष्मी आगच्छ आगच्छ। ओम श्रीं ह्रीं क्लीं ऐं माँ लक्ष्मी आगच्छ आगच्छ। ओम श्रीं ह्रीं क्लीं ऐं माँ लक्ष्मी आगच्छ आगच्छ। ओम श्रीं ह्रीं क्लीं ऐं माँ लक्ष्मी आगच्छ आगच्छ। ओम श्रीं ह्रीं क्लीं ऐं माँ लक्ष्मी आगच्छ आगच्छ।
ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं मा लक्ष्मी आगच्छ आगच्छ। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं मा लक्ष्मी आगच्छ आगच्छ। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं मा लक्ष्मी आगच्छ आगच्छ। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं मा लक्ष्मी आगच्छ आगच्छ। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं मा लक्ष्मी आगच्छ आगच्छ। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं मा लक्ष्मी आगच्छ आगच्छ। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं मा लक्ष्मी आगच्छ आगच्छ। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं मा लक्ष्मी आगच्छ आगच्छ। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं मा लक्ष्मी आगच्छ आगच्छ। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं मा लक्ष्मी आगच्छ आगच्छ। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं मा लक्ष्मी आगच्छ आगच्छ। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं मा लक्ष्मी आगच्छ आगच्छ। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं मा लक्ष्मी आगच्छ आगच्छ। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं मा लक्ष्मी आगच्छ आगच्छ। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं मा लक्ष्मी आगच्छ आगच्छ। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं मा लक्ष्मी आगच्छ आगच्छ। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं मा लक्ष्मी आगच्छ आगच्छ। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं मा लक्ष्मी आगच्छ आगच्छ। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं मा लक्ष्मी आगच्छ आगच्छ। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं मा लक्ष्मी आगच्छ आगच्छ। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं मा लक्ष्मी आगच्छ आगच्छ। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं मा लक्ष्मी आगच्छ आगच्छ। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं मा लक्ष्मी आगच्छ आगच्छ। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं मा लक्ष्मी आगच्छ आगच्छ। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं मा लक्ष्मी आगच्छ आगच्छ। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं मा लक्ष्मी आगच्छ आगच्छ। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं मा लक्ष्मी आगच्छ आगच्छ। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं मा लक्ष्मी आगच्छ आगच्छ। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं मा लक्ष्मी आगच्छ आगच्छ। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं मा लक्ष्मी आगच्छ आगच्छ।
ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं मा लक्ष्मी आगच्छ आगच्छ। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं मा लक्ष्मी आगच्छ आगच्छ। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं मा लक्ष्मी आगच्छ आगच्छ। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं मा लक्ष्मी आगच्छ आगच्छ। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं मा लक्ष्मी आगच्छ आगच्छ। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं मा लक्ष्मी आगच्छ आगच्छ। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं मा लक्ष्मी आगच्छ आगच्छ। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं मा लक्ष्मी आगच्छ आगच्छ। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं मा लक्ष्मी आगच्छ आगच्छ। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं मा लक्ष्मी आगच्छ आगच्छ। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं मा लक्ष्मी आगच्छ आगच्छ। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं मा लक्ष्मी आगच्छ आगच्छ। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं मा लक्ष्मी आगच्छ आगच्छ। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं मा लक्ष्मी आगच्छ आगच्छ। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं मा लक्ष्मी आगच्छ आगच्छ। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं मा लक्ष्मी आगच्छ आगच्छ। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं मा लक्ष्मी आगच्छ आगच्छ। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं मा लक्ष्मी आगच्छ आगच्छ। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं मा लक्ष्मी आगच्छ आगच्छ। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं मा लक्ष्मी आगच्छ आगच्छ। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं मा लक्ष्मी आगच्छ आगच्छ। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं मा लक्ष्मी आगच्छ आगच्छ। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं मा लक्ष्मी आगच्छ आगच्छ। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं मा लक्ष्मी आगच्छ आगच्छ। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं मा लक्ष्मी आगच्छ आगच्छ। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं मा लक्ष्मी आगच्छ आगच्छ। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं मा लक्ष्मी आगच्छ आगच्छ। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं मा लक्ष्मी आगच्छ आगच्छ। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं मा लक्ष्मी आगच्छ आगच्छ। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं मा लक्ष्मी आगच्छ आगच्छ।
ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं मा लक्ष्मी आगच्छ आगच्छ। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं मा लक्ष्मी आगच्छ आगच्छ। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं मा लक्ष्मी आगच्छ आगच्छ। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं मा लक्ष्मी आगच्छ आगच्छ। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं मा लक्ष्मी आगच्छ आगच्छ। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं मा लक्ष्मी आगच्छ आगच्छ। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं मा लक्ष्मी आगच्छ आगच्छ। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं मा लक्ष्मी आगच्छ आगच्छ। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं मा लक्ष्मी आगच्छ आगच्छ। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं मा लक्ष्मी आगच्छ आगच्छ। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं मा लक्ष्मी आगच्छ आगच्छ। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं मा लक्ष्मी आगच्छ आगच्छ। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं मा लक्ष्मी आगच्छ आगच्छ। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं मा लक्ष्मी आगच्छ आगच्छ। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं मा लक्ष्मी आगच्छ आगच्छ। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं मा लक्ष्मी आगच्छ आगच्छ। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं मा लक्ष्मी आगच्छ आगच्छ। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं मा लक्ष्मी आगच्छ आगच्छ। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं मा लक्ष्मी आगच्छ आगच्छ। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं मा लक्ष्मी आगच्छ आगच्छ। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं मा लक्ष्मी आगच्छ आगच्छ। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं मा लक्ष्मी आगच्छ आगच्छ। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं मा लक्ष्मी आगच्छ आगच्छ। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं मा लक्ष्मी आगच्छ आगच्छ। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं मा लक्ष्मी आगच्छ आगच्छ। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं मा लक्ष्मी आगच्छ आगच्छ। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं मा लक्ष्मी आगच्छ आगच्छ। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं मा लक्ष्मी आगच्छ आगच्छ। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं मा लक्ष्मी आगच्छ आगच्छ। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं मा लक्ष्मी आगच्छ आगच्छ।
ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं मा लक्ष्मी आगच्छ आगच्छ। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं मा लक्ष्मी आगच्छ आगच्छ। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं मा लक्ष्मी आगच्छ आगच्छ। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं मा लक्ष्मी आगच्छ आगच्छ। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं मा लक्ष्मी आगच्छ आगच्छ। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं मा लक्ष्मी आगच्छ आगच्छ। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं मा लक्ष्मी आगच्छ आगच्छ। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं मा लक्ष्मी आगच्छ आगच्छ। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं मा लक्ष्मी आगच्छ आगच्छ। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं मा लक्ष्मी आगच्छ आगच्छ। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं मा लक्ष्मी आगच्छ आगच्छ। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं मा लक्ष्मी आगच्छ आगच्छ। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं मा लक्ष्मी आगच्छ आगच्छ। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं मा लक्ष्मी आगच्छ आगच्छ। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं मा लक्ष्मी आगच्छ आगच्छ। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं मा लक्ष्मी आगच्छ आगच्छ। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं मा लक्ष्मी आगच्छ आगच्छ। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं मा लक्ष्मी आगच्छ आगच्छ। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं मा लक्ष्मी आगच्छ आगच्छ। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं मा लक्ष्मी आगच्छ आगच्छ। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं मा लक्ष्मी आगच्छ आगच्छ। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं मा लक्ष्मी आगच्छ आगच्छ। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं मा लक्ष्मी आगच्छ आगच्छ। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं मा लक्ष्मी आगच्छ आगच्छ। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं मा लक्ष्मी आगच्छ आगच्छ। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं मा लक्ष्मी आगच्छ आगच्छ। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं मा लक्ष्मी आगच्छ आगच्छ। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं मा लक्ष्मी आगच्छ आगच्छ। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं मा लक्ष्मी आगच्छ आगच्छ। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं मा लक्ष्मी आगच्छ आगच्छ। ॐ
ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं मा लक्ष्मी आगच्छ आगच्छ। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं मा लक्ष्मी आगच्छ आगच्छ। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं मा लक्ष्मी आगच्छ आगच्छ। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं मा लक्ष्मी आगच्छ आगच्छ। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं मा लक्ष्मी आगच्छ आगच्छ। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं मा लक्ष्मी आगच्छ आगच्छ। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं मा लक्ष्मी आगच्छ आगच्छ। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं मा लक्ष्मी आगच्छ आगच्छ। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं मा लक्ष्मी आगच्छ आगच्छ। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं मा लक्ष्मी आगच्छ आगच्छ। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं मा लक्ष्मी आगच्छ आगच्छ। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं मा लक्ष्मी आगच्छ आगच्छ। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं मा लक्ष्मी आगच्छ आगच्छ। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं मा लक्ष्मी आगच्छ आगच्छ। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं मा लक्ष्मी आगच्छ आगच्छ। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं मा लक्ष्मी आगच्छ आगच्छ। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं मा लक्ष्मी आगच्छ आगच्छ। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं मा लक्ष्मी आगच्छ आगच्छ। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं मा लक्ष्मी आगच्छ आगच्छ। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं मा लक्ष्मी आगच्छ आगच्छ। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं मा लक्ष्मी आगच्छ आगच्छ। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं मा लक्ष्मी आगच्छ आगच्छ। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं मा लक्ष्मी आगच्छ आगच्छ। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं मा लक्ष्मी आगच्छ आगच्छ। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं मा लक्ष्मी आगच्छ आगच्छ। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं मा लक्ष्मी आगच्छ आगच्छ। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं मा लक्ष्मी आगच्छ आगच्छ। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं मा लक्ष्मी आगच्छ आगच्छ। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं मा लक्ष्मी आगच्छ आगच्छ। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं मा लक्ष्मी आगच्छ आगच्छ। ॐ श्रीं ह्रीं
क्लीं ऐं महालक्ष्मी आगच्छ आगच्छ। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं महालक्ष्मी आगच्छ आगच्छ। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं महालक्ष्मी आगच्छ आगच्छ। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं महालक्ष्मी आगच्छ आगच्छ। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं महालक्ष्मी आगच्छ आगच्छ। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं महालक्ष्मी आगच्छ आगच्छ। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं महालक्ष्मी आगच्छ आगच्छ। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं महालक्ष्मी आगच्छ आगच्छ। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं महालक्ष्मी आगच्छ आगच्छ। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं महालक्ष्मी आगच्छ आगच्छ। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं महालक्ष्मी आगच्छ आगच्छ। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं महालक्ष्मी आगच्छ आगच्छ। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं महालक्ष्मी आगच्छ आगच्छ। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं महालक्ष्मी आगच्छ आगच्छ। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं महालक्ष्मी आगच्छ आगच्छ। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं महालक्ष्मी आगच्छ आगच्छ। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं महालक्ष्मी आगच्छ आगच्छ। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं महालक्ष्मी आगच्छ आगच्छ। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं महालक्ष्मी आगच्छ आगच्छ। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं महालक्ष्मी आगच्छ आगच्छ। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं महालक्ष्मी आगच्छ आगच्छ। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं महालक्ष्मी आगच्छ आगच्छ। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं महालक्ष्मी आगच्छ आगच्छ। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं महालक्ष्मी आगच्छ आगच्छ। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं महालक्ष्मी आगच्छ आगच्छ। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं महालक्ष्मी आगच्छ आगच्छ। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं महालक्ष्मी आगच्छ आगच्छ। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं महालक्ष्मी आगच्छ आगच्छ। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं महालक्ष्मी आगच्छ आगच्छ। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं महालक्ष्मी आगच्छ आगच्छ। ॐ
ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं महालक्ष्मी आगच्छ आगच्छ। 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 ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं महालक्ष्मी आगच्छ आगच्छ।
ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं महालक्ष्मी आगच्छ आगच्छ। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं महालक्ष्मी आगच्छ आगच्छ। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं महालक्ष्मी आगच्छ आगच्छ। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं महालक्ष्मी आगच्छ आगच्छ। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं महालक्ष्मी आगच्छ आगच्छ। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं महालक्ष्मी आगच्छ आगच्छ। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं महालक्ष्मी आगच्छ आगच्छ। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं महालक्ष्मी आगच्छ आगच्छ। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं महालक्ष्मी आगच्छ आगच्छ। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं महालक्ष्मी आगच्छ आगच्छ। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं महालक्ष्मी आगच्छ आगच्छ। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं महालक्ष्मी आगच्छ आगच्छ। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं महालक्ष्मी आगच्छ आगच्छ। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं महालक्ष्मी आगच्छ आगच्छ। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं महालक्ष्मी आगच्छ आगच्छ। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं महालक्ष्मी आगच्छ आगच्छ। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं महालक्ष्मी आगच्छ आगच्छ। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं महालक्ष्मी आगच्छ आगच्छ। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं महालक्ष्मी आगच्छ आगच्छ। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं महालक्ष्मी आगच्छ आगच्छ। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं महालक्ष्मी आगच्छ आगच्छ। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं महालक्ष्मी आगच्छ आगच्छ। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं महालक्ष्मी आगच्छ आगच्छ। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं महालक्ष्मी आगच्छ आगच्छ। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं महालक्ष्मी आगच्छ आगच्छ। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं महालक्ष्मी आगच्छ आगच्छ। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं महालक्ष्मी आगच्छ आगच्छ। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं महालक्ष्मी आगच्छ आगच्छ। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं महालक्ष्मी आगच्छ आगच्छ। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं महालक्ष्मी आगच्छ आगच्छ।
ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं मा लक्ष्मी आगच्छ आगच्छ। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं मा लक्ष्मी आगच्छ आगच्छ। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं मा लक्ष्मी आगच्छ आगच्छ। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं मा लक्ष्मी आगच्छ आगच्छ। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं मा लक्ष्मी आगच्छ आगच्छ। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं मा लक्ष्मी आगच्छ आगच्छ। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं मा लक्ष्मी आगच्छ आगच्छ। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं मा लक्ष्मी आगच्छ आगच्छ। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं मा लक्ष्मी आगच्छ आगच्छ। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं मा लक्ष्मी आगच्छ आगच्छ। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं मा लक्ष्मी आगच्छ आगच्छ। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं मा लक्ष्मी आगच्छ आगच्छ। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं मा लक्ष्मी आगच्छ आगच्छ। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं मा लक्ष्मी आगच्छ आगच्छ। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं मा लक्ष्मी आगच्छ आगच्छ। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं मा लक्ष्मी आगच्छ आगच्छ। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं मा लक्ष्मी आगच्छ आगच्छ। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं मा लक्ष्मी आगच्छ आगच्छ। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं मा लक्ष्मी आगच्छ आगच्छ। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं मा लक्ष्मी आगच्छ आगच्छ। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं मा लक्ष्मी आगच्छ आगच्छ। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं मा लक्ष्मी आगच्छ आगच्छ। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं मा लक्ष्मी आगच्छ आगच्छ। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं मा लक्ष्मी आगच्छ आगच्छ। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं मा लक्ष्मी आगच्छ आगच्छ। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं मा लक्ष्मी आगच्छ आगच्छ। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं मा लक्ष्मी आगच्छ आगच्छ। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं मा लक्ष्मी आगच्छ आगच्छ। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं मा लक्ष्मी आगच्छ आगच्छ। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं मा लक्ष्मी आगच्छ आगच्छ।
ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं मा लक्ष्मी आगच्छ आगच्छ। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं मा लक्ष्मी आगच्छ आगच्छ। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं मा लक्ष्मी आगच्छ आगच्छ। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं मा लक्ष्मी आगच्छ आगच्छ। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं मा लक्ष्मी आगच्छ आगच्छ। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं मा लक्ष्मी आगच्छ आगच्छ। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं मा लक्ष्मी आगच्छ आगच्छ। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं मा लक्ष्मी आगच्छ आगच्छ। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं मा लक्ष्मी आगच्छ आगच्छ। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं मा लक्ष्मी आगच्छ आगच्छ। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं मा लक्ष्मी आगच्छ आगच्छ। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं मा लक्ष्मी आगच्छ आगच्छ। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं मा लक्ष्मी आगच्छ आगच्छ। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं मा लक्ष्मी आगच्छ आगच्छ। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं मा लक्ष्मी आगच्छ आगच्छ। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं मा लक्ष्मी आगच्छ आगच्छ। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं मा लक्ष्मी आगच्छ आगच्छ। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं मा लक्ष्मी आगच्छ आगच्छ। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं मा लक्ष्मी आगच्छ आगच्छ। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं मा लक्ष्मी आगच्छ आगच्छ। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं मा लक्ष्मी आगच्छ आगच्छ। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं मा लक्ष्मी आगच्छ आगच्छ। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं मा लक्ष्मी आगच्छ आगच्छ। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं मा लक्ष्मी आगच्छ आगच्छ। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं मा लक्ष्मी आगच्छ आगच्छ। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं मा लक्ष्मी आगच्छ आगच्छ। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं मा लक्ष्मी आगच्छ आगच्छ। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं मा लक्ष्मी आगच्छ आगच्छ। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं मा लक्ष्मी आगच्छ आगच्छ। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं मा लक्ष्मी आगच्छ आगच्छ। ॐ
श्रीं ह्रीं क्लीं ऐं मा लक्ष्मी आगच्छ आगच्छ। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं मा लक्ष्मी आगच्छ आगच्छ। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं मा लक्ष्मी आगच्छ आगच्छ। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं मा लक्ष्मी आगच्छ आगच्छ। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं मा लक्ष्मी आगच्छ आगच्छ। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं मा लक्ष्मी आगच्छ आगच्छ। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं मा लक्ष्मी आगच्छ आगच्छ। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं मा लक्ष्मी आगच्छ आगच्छ। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं मा लक्ष्मी आगच्छ आगच्छ। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं मा लक्ष्मी आगच्छ आगच्छ। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं मा लक्ष्मी आगच्छ आगच्छ। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं मा लक्ष्मी आगच्छ आगच्छ। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं मा लक्ष्मी आगच्छ आगच्छ। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं मा लक्ष्मी आगच्छ आगच्छ। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं मा लक्ष्मी आगच्छ आगच्छ। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं मा लक्ष्मी आगच्छ आगच्छ। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं मा लक्ष्मी आगच्छ आगच्छ। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं मा लक्ष्मी आगच्छ आगच्छ। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं मा लक्ष्मी आगच्छ आगच्छ। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं मा लक्ष्मी आगच्छ आगच्छ। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं मा लक्ष्मी आगच्छ आगच्छ। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं मा लक्ष्मी आगच्छ आगच्छ। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं मा लक्ष्मी आगच्छ आगच्छ। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं मा लक्ष्मी आगच्छ आगच्छ।